कांकेर म चाकूबाजी करइया आरोपी मन के पुलिस ह बारात निकालिस। दरअसल, 5 नवंबर के कांकेर शहर के लट्टीपारा म मामूली विवाद म चाकूबाजी होय के मामला आघू आए हे। मिले जानकारी के अनुसार, दीपावली के दिन वीरेंद्र शर्मा ह आरोपी मन के घर खाना खाए गे रिहिस, जिहां तीनों आरोपी मन के बीच मारपीट होए लगिस। बीच बचाव करत वीरेंद्र शर्मा ल तीनों मिल के पास म रखे चाकू ले जानलेवा हमला कर दिहिन, जेकर ले वीरेंद्र शर्मा ल काफी गंभीर चोट आइस, जेला अस्पताल पहुंचाए गइस, जिहां ओखर उपचार होवत हे। मामला के जानकारी होत ही पुलिस ह तीनों आरोपी ल घर ले गिरफ्तार कर लिए हे अउ तीनों आरोपी ल पैदल थाना ले पूरा शहर भर म घुमावत हुए जिला न्यायालय ले गिस, जिहां न्यायालय म पेश करके तीनों आरोपी मन ल जेल भेज दिए गए हे। प्रार्थी आदित्य शर्मा निवासी शांति नगर ने रिपोर्ट दर्ज कराई कि उसके पिता वीरेंद्र शर्मा रात्रि में अपने मित्र आरोपी राम प्रसाद उर्फ पटेल एवं जितेंद्र पटेल के यहाँ रात्रि भोजन करने गए थे। इसी दौरान मामूली विवाद होने पर आरोपी राम प्रसाद, जितेंद्र एवं बुधसेन ने वीरेंद्र शर्मा पर चाकू से जानलेवा हमला कर दिया और जिसकी रिपोर्ट पर